जय श्री राम। नया साल के शुरुआत हो गई बा और भगवान से कामना बा कि आप सबके जीवन में हमेशा हंसी खुशी मस्ती भरल रहे। ये वीडियो में बात करी जाए भोजपुरी के एक गाना आइल बा, जोना गाना के नाम बा झाल। जोना गाना में आपकी आवाज सुने की मिली अरविंद अकेला कल्लू और शिल्पी राज के। थोड़ा सा बात अरविंद अकेला कल्लू के भी कल जाइए वीडियो में, आप पूरा वीडियो में बनल रहम। और अगर आप हमारा चैनल पर नया बनी तो बड़का बिहारी के चैनल सब्सक्राइब करके आप लोग हमरा के सपोर्ट करी जा, इससे कि भोजपुरी के बाद भोजपुरी के बेटा भोजपुरी में आपके साथ में करेला। अगर आप ये वीडियो के फेसबुक पेज पर देखा तनी तो प्लीज पेज के फॉलो कर ले। हम पहले बात कर लियो अरविंद अकेला कल्लू के। आप सब जाना तनी जा कि कल्लू के बचपन में ही स्टारडम मिल गई रहे। कल्लू उह दौर के स्टार बन गई रहन जोना घड़ी पवन सिंह के अलावा कोनो सुपरस्टार गायक भोजपुरी इंडस्ट्रीज में ना रहन। ओकरा बावजूद भी इतना लंबा सफर तय कैला के बाद भी कल्लू आज भोजपुरी इंडस्ट्रीज में संघर्ष करत रहन। एकरा पीछे के कारण बा कि कल्लू कभी जातिवाद ना करेलन, कल्लू कभी कंट्रोवर्सी ना करेलन। आप सब जानत नहीं जा कि सबसे ज्यादा रिस्पेक्ट करे वाला कोनो स्टार बाड़न भोजपुरी में तो ऊ बाड़न अरविंद अकेला कल्लू। सबसे ज्यादा धैर्य बा केहू के पास तो ऊ बड़े अरविंद अकेला कल्लू। आप झाल गाना के जाके देख ली व्यूज, आपके पता चल जाए कि कितना ज्यादा कल्लू संघर्ष करत रहन, कितना ज्यादा कल्लू बट गिल बड़न जाति के चक्कर में। आप कबहू कोनो गाना देखी ना, अगर एक दर्शक के रूप में तो आपके क्या चाह रहेला कि गाना के लिरिक्स अच्छा होके, गाना के भाव अच्छा होके, गायकी अच्छा होके, गाना के वीडियो क्वालिटी अच्छा होके। लेकिन भोजपुरी इंडस्ट्रीज में आज दर्शक के हालत ई हो गई बा कि ना ही उनका गाना के भाव से मतलब बा, ना ही गायकी से मतलब बा, ना ही गाना के वीडियो क्वालिटी से मतलब बा। उनका मतलब बा तो में सुपरस्टार के नाम का बा, में गायक के नाम का बा। ई हकीकत बा और यह भोजपुरी के सबसे बड़ा दुर्भाग्य बा। अगर हम गलत हो गए तो कमेंट बॉक्स में आप लोग जरूर बताइए जा। अगर आप ये गाना के नहीं सुन ले तो जाके सारे गामा हम भोजपुरी पर देखी, आपके बहुत ही अच्छा लागे वाला गाना। ये गाना के लिरिक्स में बहुत ही ज्यादा दम बटे और सबसे अच्छा था हमरा ये गाना के पंच लाइन लागल बा कि आवो नाचा ढोलक झाल पर। म्यूजिक बहुत अच्छा बा, डांस बहुत अच्छा बा, वीडियो के बैकग्राउंड भी बहुत अच्छा बा। यानी सब तरह से ये गाना फिट बा। ओकरा बावजूद भी ये गाना पर वो लेवल के व्यूज ना मिली। आप लोग देख ले जा, ना ही ये गाना पर रिएक्शन वीडियो देखे के मिली, ना ही ये गाना पर कोनो न्यूज देखे के मिली। और सबसे बड़ा दुर्भाग्य भोजपुरी के इहे बा। हम तो बार बार हाथ जोड़ के रिक्वेस्ट करते नहीं आप लोग से कि जो भोजपुरी का अच्छा चीज बा ओकरा के जाके सपोर्ट करी जा, इस जातिवाद के जाल के फाड़ के बाहर निकली जा। बाकी अपन विचार हमरा कमेंट बॉक्स में जरूर बताई जा। हम तो आप लोग से आग्रह ही कर सकत नहीं, अगर आप भोजपुरी के प्रेमी है तो भोजपुरी के सुनी, भोजपुरी के अच्छा चीज के सुनी।